नमस्कार, मगही पान चैनल पे अपना सबके एक बार फिर से स्वागत है। हमार नाम मृत्युंजय प्रभाकर है, अपनी जानत रहती। अंतराल हो गए है, बीच में 2 महीना के अंतराल हो गए है। बहुत दिन तक हम सक्रिय ना हो पाइए। बहुत सारा बात है लीजिए चक्कर में कोई वीडियो ना बना पा रही है, लेकिन फिर से आ गई है। अपना सबके स्वागत है। एक खुशखबरी की बात यह है हमनी ला कि हमारे चैनल पे एगो वीडियो डलल मगही भाषा के इतिहास, ओकर 1000 व्यू जो है पूरा हो गए है। त एकर मतलब है कि अपने सबके सपोर्ट जो है चैनल के है, अपने लोग देख रहे है, पसंद कर रहे हैं, तभी तो 1000 बहुत बड़ा संख्या ना हुआ है। लेकिन नया नया चैनल ला अप्रैल में बनेलिया है, फिर तो 1-2 महीना बाद जो है लॉकडाउन की वजह से बहुत सारी चीज ना हो पाई। तो आगे होते, ऐसा नहीं है कि ना होते, होते धीरे धीरे ही होते और अपने सबके विश्वास रहता है, अपने सब साथ देते तो काहे ना होते। तो आज फिर से बहुत दिन बाद जो है एक वीडियो बनाने के मन होले, तो अपने सबके बीच में लिए है। अपने तो जनबे करा थे, बिहार में कोची है? चुनाव है और तो कुछ है नहीं। ना बीमारी है, ना हारी है, ना बाढ़ है, जे है चुनाव है। चुनाव होके चाहिए, बाकी सब काज किछु होवे चाहे ना होवे। आदमी घर से निकले कि ना निकले, सब चीज पे प्रतिबंध रहे, रेल के चक्का बंद रहे, बस बंद रहे, आवे जाए के मनाही रहे, नौकरी ना रहे, सब कुछ ना रहे, वो अलग बात है, लेकिन चुनाव होवे के चाहिए। चुनाव काहे होवे के चाहिए भाई? तो चुनाव हो होता है तो नेता सबके वोट मिलता है, नेता सब मंत्री बनता है, विधायक बनता है, मुख्यमंत्री बनता है। वो बहुत जरूरी काम है। ओकरा बिना जो है बिहार के विकास तो हो न रहे है। 70 साल से तो होले ना कुछ। अब तो 73 साल, पता नहीं कितना साल हो, तो इतने साल से तो कुछ होले ना। और लेकिन चुनाव तो होवे के चाहिए। अब इलेक्शन के का मतलब है? इलेक्शन के मतलब है जब विधायक अपने चुना हथिन, मंत्री मुख्यमंत्री तो अपने चुना ना, अपने विधायक चुना हथिन। विधायक सब जो है अपन नेता चुना है और वो जो है ओकरा मुख्यमंत्री के शपथ दिलावल जाए है। तो ये जो पूरा प्रोसेस है डेमोक्रेसी के, अब ठीक है, है तो है, एकरा में तो हमनी कुछ कर ना सके। अच्छा बात है, होवे के चाहिए, चुनाव होवे के चाहिए। लेकिन अपना सब से एगो हमारे एक छोटा सा सवाल है। वो सवाल ये है कि 70 साल, 75 साल से अपने वोट दे रही हैं, सरकार बनिए रहे है, विधायक चुन ले जा है और फिर जो है जे हो भाई सो हो भाई, विकास होबे करा है। विकास तो होले है ना। ना होले होता होता का होता? नाली, खड़ंजा, सड़क सब बनिए रहे हैं, पुल पुलिया बनिए रहे है, दहिए रहे है, बनते रहते। जितना बार बनती उतना बार कमीशन खोरी होती है। जितना बार बनते उतना बार माल पत्थर जो है बढ़ते। जितना बार बनते उतना बार जो है नेता सब, ठेकेदार सब, बिचौलिया सब, इंजीनियर सब के पेट भरते, जेब भरते। तो होवे के चाहिए, विकास तो एकरे नाम न है। लेकिन 70 साल से जो लगातार ये विकास हो रहे है, ओकर लाभ अपना के कितना है, ये एक बार जो है हमारे ख्याल से अपने सबके सोचे के चाहिए, समझे के चाहिए, बुझे के चाहिए कि अगर सिर्फ रोड, सिर्फ सड़क, सिर्फ खड़ंजा, फिर सिर्फ गली, सिर्फ नाली, अगर यही सब बनावे के काम अगर डेमोक्रेसी के है और यही सब बनावे ला हमने सब सरकार के चुने है, तो क्या सरकार इतना छोटा सा काम कर रहा है? मतलब फिर ये तो का बात हो रही है? इतना पैसा खर्च करके गाली या नली, नली या गली, यही ना। तो अपने सबके समाज के विकास कहाँ है? गली नाली के विकास तो है, समाज कहाँ है? लोग कहाँ है? लोग का बढ़ रहे हैं, कहाँ जा रहे हैं, का पढ़ रहे हैं, का सोच रहे हैं, कैसन उसको ओकरा हेल्थ सिस्टम मिल रहा है, कैसन एजुकेशन सिस्टम ओकरा मिल रहा है और कैसन भाषा बना रही है। अपन भाषा के, अपन समाज के विकास की गति का है, ये भी सोचे के काम होने के हमरा लगा है वोटर सबके। हमने सब जो वोटर ही है, जो वोट देवे, जो विधायक चुनबै, जो नेता बनेबै, जो सरकार चुनबै, जरा मुख्यमंत्री बनेबै, तो हमने सबके जो है ये सब जरा सा सोचे पड़ते कि ठीक है, गली नली, सड़क, पुल पुलिया सब तो बनते रहते, 70 साल से बनिए रहे हैं, बार बार बना है, फिर बनाने की जरूरत पड़ जाए। लेकिन ये जो समाज है वो कैसे बनती? जो समाज के एगो सभ्यता है, एगो संस्कृति है, वो कैसे बनती कि ऊ का बनावल जा रहे है? ओकरो पे कोनो फोकस है? कोई नेता ओकर बारे में बात करा है? और जो भाषा है हमनी के, ओकरा बनावे ला का विचार है। तो अपने सबके बीच में जब लोग आवे वोट मांगेला, हम पहले भी एगो वीडियो में कहलिए है, चुनाव अते लोग वोट मांगे अते, जब वोट मांगे ला आवे तो अपने सब उन्होंने सबसे पूछू कि हमार भाषा के का होते, हमार भाषा जो है संविधान के 8वीं अनुसूची में काहे ना है, हैं और ना है तो ओकर चलते काका क्षति है, काका नुकसान है, वो हम अपने सबके बतलिए है एगो वीडियो में, लौट के देखी तो समझ में आते ओकर चलते कितना नुकसान जो है हमारे समाज के, हमारे लोग के, मगे ये सब के है और होवे से काका फायदा होते। तो नली गली खड़ंजा पुल पुलिया सड़क ये सब तो बनते ही रहते, तो रेगुलर काम है, अपने ना चाहते तब भी बनते, वो अपने ला ना बन रहे हैं, फिर और के जेब भरला भी बन रहे हैं साथ साथ। तो अपने ये देखते कि अपने के समाज बढ़ रहे कि ना, अपने के भाषा बढ़ रहे कि ना, अपने के परिवार बढ़ रहे कि ना, वो बनते नली गली से ना, वो बनती अपन संस्कृति से, अपन भाषा से, अपन सभ्यता से, ओकरा बचावे से, ओकरा बढ़ावे से। तो ये सवाल जो है हमरा लगा है इम्पोर्टेंट है। और अपना सबके जो है ना एक बार अपन विधायक सब जो भी उम्मीदवार है जरा अपना वोट देते हैं ओकरा सब पूछे के बना है कि भैया वो सब तो ठीक है कि हमार नली गली खड़ंजा रोड पुल पुलिया सब बन जते, लेकिन हमार भाषा के का होते, वो जो टूटल है इतना साल से वो टूटल का जो है वो कब जोड़ल जते हैं, ओकरा में फेविकॉल कब लगते, कब हम अपन भाषा के फिर से खड़ा कर पेबे, कब अपन भाषा में लिखाई पढ़ाई होते, कब अपन भाषा में हम टीवी देखबै, कब अपन भाषा में हम गाना सुनबै, रेडियो सुनबै, कब अपन भाषा में अखबार पढ़बै, जैसे दुनिया भर के भाषा वाला लोग के उपलब्ध है। तो हमारा लगा ये सवाल उठावे के चाहिए। चुनाव है तो चुनाव के लाभ लेथिन और अपना सब जो है इस सवाल के अपने प्रतिनिधि सबके बीच में रखथिन। हमारा अपना सबसे यही अनुरोध है। नमस्कार।